तांडे, नायक, कारभारी, पोलीस, पटल्या, सरपंच, उपसरपंच, नानक्या मोठे, डायसाणे, तरुण मंडळी, बालमंडळ, गणेश मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण गोरसेना, लावा लष्कर, याडी बाप, बाई बेन, फुफी फुफा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठी याडी, मोठो बाप आणि दूरदूरती आज गुण भजनेर अभिमानी भक्तजन। सेन मारे सामती आणि हमारी मंडळी सामती प्रथम जय सेवालाल। आज आपणे नगरीर माईती हमारे धोंडीबा तोळा पवार ए बापून देवाज्ञा वेगी जेन परिपूर्ण 13 दन वेगे। भगवान हमारो बाप तारकन आयच, एन पुनारूपी मनक्यारो जन्म द, वेरो जकोण कार्य ई अन्नदान तारे चरणी लेजोन हमारे बापेन सुखेरी जागा द। हानु करतानी हमारे जेन दकाळ, जेन ओर बेटा बाबू धोंडीबा पवार, उत्तम धोंडीबा पवार आणि किशन धोंडीबा पवार, शिवाजी धोंडीबा पवार, हे चार बेटा आणि बेटी, चार बेटी, चार बेटा आणि चार बेटीरो परिवार छोडतानी हमारो बाप तारे कन आयच। येन सुखेरी जागा द भगवान, पुनारूपी मनक्यारो जन्म द। हानु करतानी हमारे छोटे से कार्यक्रमेन मुंड्यांग सुरुवात कराचा। हरि नामेर माई साथ देवाळो हमारे गणेश महाराज ई सुद्धा आता हजर वेगो छ। आणि जेन जीवनेर माई आतानी हमारे गणेश महाराजेर भजनी मंडळेन सुद्धा हमारो कोटी कोटी प्रणाम। आणि सुंदर असो कार्यक्रम तमारे मुंड्यांग करतानी हम जायवाळ छा। सज्जनो, साधु संत परमात्मा के, जीवनेर माई काई सोबत आयवाळो छ। जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। जो जो हमने सद्गुरु माऊली ज्ञान दिय, जो जो हम तमने एक एक वात ए समाजेर बदल, हितेर बदल आणि ए संसारेर बदल केवाळ छा। हम काई अतरा ज्ञानी छेनी, पंडित छेनी, विद्वान कोनी, एक दुरेती बलाणो आणि आवर्जून करतानी, ध्यान करतानी तम हमने ध्यान किदे, तमार सेवार माई हाजर वेगे। तसेच हमारे परसराम महाराज लिंबोटीकर ऊ सुद्धा हमारे गणेश महाराजे सोबत उंदरो सुद्धा आशीर्वाद आणि उंदरो सुद्धा दर्शन हमने वेगो, ऊ सुद्धा आता आयच, उंदरून सुद्धा हमारो कोटी कोटी प्रणाम। अतरा केतो हुयो लगेच भगवानेर नामेन सुरुवात। हो, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र, तिथे नांदे तो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता घडो महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। जेतालाल महाराज की जय। श्री सामकी माता की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। प्रभु लिंबाजी महाराज की जय। गुरुदेव श्याम महाराज की जय। गुरुदेव गोपीचंद महाराज की जय। आज ज्ञानंद की जय। तोन बलावू सगुणा ए बोबरावाळी माओ। आलो लागे दरिया मारे हो। वा, वा, वा। ए बसरेवाळी माओ आले ओ तोरे। बोलो मानुष आशीर्वाद दे दे हो। वा, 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 वा। याडी बेटे दे रे हर देवा। चाल दे दे रे सपले। ए जगमगा जो जगमगा। ए बोबरावाळी माओ आले। पैदा करतानी जगेमा फर चराचरे मय वास केवळ चैतन्य शक्ती। वा, वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराजेर चरण कमले नमन करतानी। अरे वा। मुंडांगेर कार्यक्रमेन सुरुवात वीजो। वा भिया। साधू संत के। के, के। हा, भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस घेण्यासाठी रा। भजन कीर्तन कशासाठी? भवसागर पार करण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? मनोरंजन करण्यासाठी भिया। भजन कीर्तन कशासाठी? तंडे बिघडण्यासाठी रा। भजन कीर्तन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात टाकून सकाळी घरी जाण्यासाठी भिया। केर सारू? ओर सारू आयचा रे। पिसार वात छेनी। पाणी पिसा दिनेच करन तो आलडा नायचा। हा? उचेती बाबालाल चालू छ। हा? अन हेटेती आपण सेवालाल करते बलडारीचा महाराज। विजू। आपण आया करन पाणी ज्यादा वेगो। कोनी, कोनी। तारलार काळ माणसं काय को महाराज? छेनी रे। हा। पाणीर वात छेनी। छेई, छेई। दन पाणीरो छ। छ, छ, छ। दवाळी दसरा वे लगेच पाणी वता मेले छ आपका। आवनी, आवनी। नी विजू? हा। पहिलो पडो कोनी? हा, हा। अब हात दोन लागो छ। लागो रे भिया। सेवाभाया तो नमन कराचा। शाबास। हमार कार्यक्रमेन सुरुवात। वा, वा। आणि कार्यक्रमेर माहिती। हा। जीवनेर माई संत मंडळी के। वा, वा। ओ? वा, वा। क्षणोक्षणी याची करावा विचार, तरावया पार भवसिंधू। शाबास। जन्मेन आताणी भगवानेर दादा। चरणी मातो मेलताणी। वा, वा। मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू रे मोतीवाळा। वा। जी जीवनेर माई आताणी खरो खास। हा। ई भजन कीर्तन हमनेन कळो। कळो रा। आणि भजन कीर्तन जनाती हमनेन कळो छ। वा, वा। जनाती मार गोरसमाजी समाज तू हमनेन वाजा देगो छी। शाबास। वदनेती तार नामेर गुणगान करे छा। वा, वा, वा। करताणी सेवाभायान वंदन करन कार्यक्रमेन सुरुवात करेरो। हा, वा। ए सेवाभाया। वा, वा। ए जेताभाया। वा, वा। ए सेवाभाया। हा, हा। ए जेताभाया। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। ए सेवाभाया। वा, वा। ए जेताभाया। हा, हा। ए सेवाभाया। वा, वा। ए जेताभाया। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। चुरी राजारा पार कररो। बोल, बोल। अडगीती नाव तोन बलायो। तारी छोरीरो वेतडू मरगो तो। वा, वा। आवो वेतडून जीवतो किदो तो। ए सेवाभाया, ए जेताभाया, ए सेवाभाया, ए जेताभाया। बोलो, बोलो। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। 11 वरसेर उमरेर माई। बोल, बोल। बापेरी लकडी लीदो हाते माई। 11 वरसेर उमरेर माई। वा। बापेरी लकडी लीदो हाते माई। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। ए सेवाभाया, ए जेताभाया, ए सेवाभाया, ए जेताभाया। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। किसन धोंडी बाई पवार। बोल, बोल। 100 रुपया दिनो भजने मा। सेवाभाया सुखी रकाड वोन, वजी वोरे परिवारे। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। शाबास रे। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। ए सेवाभाया, ए जेताभाया, ए सेवाभाया, अरे वा। ए जेताभाया। शाबास। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। शाबास। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। ओ, ए सेवाभाया। वा, वा। ए जेताभाया। करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना नमन, करू छू तोना नमन रे भाया, करू छू तोना वंदना। सेवाभाया। वा, वा। जेजुरी राजार नाव लंगाई छी। शाबास। पारी छोरीर वेतडू मरगो जेन जीवतो किदो छी। वा। ऊ ताकत तारे कन छ बाप। वा, वा। ऊ ताकत हमार कन छेनी। छेई रा। करतानी हमारे किसन धोंडीबा पवार। शाबास। इंदूर सामती हमने 101 रुपयारो बहुमान छ। वा। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, उंदरे सुखी आणि समाधान उंदर संसारे माई परमात्मा रखाड, बस वंदन करन कार्यक्रमेन सुरुवात छ। वा, वा। सेवा भाया आये विजू। हा? जेजुरी राजार नाव लंगाय। लंगाय रे भिया। पारी छोरीर वेतडू बचाय। शाबास। भगवान जरूर आवच। हा बा। काई नी। आवच रे भिया। भगवान आवच, संत के। के, के, के। जेव्हा बोंबीचा देठ तुटे। हा, तवा सखा विठ्ठल भेटे रा। वोटेतुनी भगवान आईनी। वा, वा, वा। पण वोन बलाणो लागच। लागच रे भिया। जते लगस अंतःकरणेती बलाईनी। शाबास। वोतुनी भगवान आईनी। आईनी, आईनी। बलाणो लागच। लागच, लागच। बलाव। बलाव। जरूर आवचू। आवच रे भिया। पण आपण बलारे जा कना? हा, इदे हानू पाणी पडे जना। परभातीर केनी हरदाय कोनी हे महाराज। हा? हा। कोनी? जसो पाणी आयो। हा वा। बरोबर सेवा भाया हरदाय। काई के? हा। हानू छेनी? वा, वा, वा। ध्यान करो ना। हा रे भिया। बलावो ना। बलाव, बलाव। आपण बलावचा कना? भेसी दूध देनी जना। आपणो बलाणो। आपणो बलाणो छे। वा, वा, वा। जरूर बलावाचा। हा। आपण बलावाचा। हाव रे भिया। आपण बलावाचा कना? कुकडो बांग देनी जना। आपणो बलाणो छे। बलाणो, बलाणो। आपण बलावाचा कना? बकरा गमा जाव जना। आपणो बलाणो छे। बलाणो। आपण बलावाचा कना? आपणे वागडान कोई छोरी देनी जना। आपणो बलाणो छे। बलाणो छे। आपण बलावाचा कना? महाराजेन पातळ हांगणी लागे जना। काई मत करे। आव। तार भाई लागू छु म। म कत केरो लागे नी करन। किमी मत बोल। हा। एरियान खुपावगे विजू आपण। आव नी, छ जकोज केणो लागेच नी। गणेश भियारो न मार कार्यक्रम को देवकतवाडीन कई वणा वेगो। वेगो, वेगो, भक्कम वेळेस वेगे। ये परिसरेर माई कई वणा कार्यक्रम करन चलगे। चलेगे, चलेगे। हाव। हमारे परसराम महाराज, हा। वा, वा, वा। कई कई तमारे कृपा छ। हा, तमार टांडेर आजूबाजू से फरगे। से फरगे। टोटल फरगे। हा। हा, सगळेन लुटन झल्लेगे, खाली तमार टांडो रेगोस। ओई लुटेन आय जा, पाणी पडरोस। काई लुटाय? आपणेती काई लुटे वाळो जीजू। वा। आपणेती काई लुटाय वाळो छ। हा। से खजिनो एंद्रु कन छ। छ, छ, छ। ये पागडी वाळा बेटे छ नी? हा। एंद्रु कन खजिनो छु। छ, छ महाराज। हम तमार मुंड्या काई बोले वाळा छा। काईच बोल मत, हेड बेस। को काई? ढोलकी वाळ बजाय वाळेन वटार। बोलो तक नाचो तो घाघरो पेरेन को। ए, अनु छेनी हो। शाबास। पण भजन। आव रे भिया। संत के। के, के। तार कोटीती पाप कट जाव भजन कर एक घडी। एक घडी। तारो जलम मरण चुक जाव भजन कर एक घडी। उ घडी कळ जायची आहे। आवनी, आवनी। हा? हा। उ घडी जर कळगी तो हो गया भजन। हा, वेगो भजन। वेगो भजन। वेगो भजन। हा। हा, वेगो भजन। हो गया भजन। हा, वेगो भजन। वेगो भजन। पिसादेन वाट लगाव। के ना? चुकनी मत केस बेटा। लोक चिमणी लगान ढूंढस। कोनी रे? हा। लोक आचे छे रे। हा, आचे छे। गंगाखेड तालुकार माई, परभणी हांग जिल्हा। वत्ताणू महाराज हातेती वटान लगाडच महाराज। मन तो आबेतीच विचार आरोस। को काई? कमी जादा जर वेग्या तो धासिया केवढी भा। अचानक जर गाडी चालू करिया, रोडे पर्यंत जाया तरी केवढी, रोड बी कितरी बेस्ट जेंदूर। को काई? सुंदरी हायवे छ। सुंदरी हायवे। छ, मस्त छ। हा, एक नंबर छ। हा, जत जत मार गोरमाटी छ। आज न सवार विये रोड। विये विजू, विये। विये, विये। न विये तो महाराज फाशी खाली है। हा। टेन्शन मत लो तम। हानू छेनी हो। हावनी, खालनी काई वेरो समाजे सार। थांब रे तू। देशेप लोक वोडी बाउंड्री मर जा रेस। हाव। हावनी, हावनी, आरक्षणे सार कैक मरगे। लढरेच विजू लोक। हा, तूही मरजो नी पच काई वेजा रोस। हा, म आबज मरूनी। हा, मै तो ना आबज मरे दुनी। कसे? भरपूर कमाई करू छून पट्टीटवा दाबूस दार। हानू छेन विजू। हा, घर बेसन खाणो निर्म। हानू छेनी हो। वा, वा। आपण परभणी जिल्हार माई। वा, वा। 3 तारीखेन सकज मोर्चा। छ, छ, छ। हमार किनवट तालुकार माई वेगो। वेगो। सवार 29 तारीखेन नांदेड छ। छ, छ, छ। मार गोरमाटी समाजेर ताकद आप कळी मन। कळी, कळी, आप कळी तो। जरूर। अतरा दन सुतो तो काई? कोनी विजू। हा? अतरा दन सासीच कळो कोनी। वा, वा। पण कळी आब। कळी रे भिया। एकांदी मंगाळेर माकी को गोळा वच। हा। जो मारो समाज झटकन। हा, गोळा वेजारेस। गोळा वेजारेस। वा, वा, वा। आवडी ताकद गोरमाटीर माईज बाबा। छ, छ। सेवा भाया तोन कोटी कोटी प्रणाम करू छु। शाबास। ई आरक्षणेर जो मुद्दो लढरेच। हा। ई परिपूर्ण आशीर्वाद द। वा, वा। आणि हमारो समाज एसटी चल जाणो। हा, वा, वा। हानू तोन कोटी कोटी प्रणाम छ। शाबास। करतानी। वा। दासा भाई केरो परोटी वाळो। बोल, बोल। मत को भाया गोरू टीटा। तारे बिना कुण तारे वाळो? वा, वा। एक मळा गोर समाज मया। ए, हा। ए सेवा भाया, ए जेता भाया, ए सेवा भाया, ए जेता भाया। करू तुला नमन रे भाया, करू तुला नमन, करू तुला नमन रे भाया, करू आदरणीय सेवादास महाराजेन वंदन करन मुंड्यांगीर कार्यक्रमेन सुरुवात छ। तरी आज हमारे जेन जीवनेर माई आताणी हमारो बापू, वा, खरोखर स्वर्गवासी वेगो ढोंडीबा बापू, पण दन आचो लिदो विजू। शाबास। आज अमोशा छ। वा, वा। आणि पितृदन छ। हावनी, हावनी। काई छ? पितृदन। बराबर। वा। दन आचोच, 21 तारीख छ। शाबास। सुंदर असो दन लिदो। वा। जेर माई दी महाराजेर कार्यक्रम सुद्धा सुंदर असे रकाडे तम। वा, वा। हा? हवा। जीवनेर माई संत के ज्ञान कथे सुपूत हमारा, कथनी कथे सुनाती। वा, वा, वा। रहे गुरु हमारा हम उनके साथी। शाबास। सद्गुरु माऊली, तार बिना हमने कळेवाळो छेनी। छे, छे। तू जगेरो मालक छी। वा। तू जगेन पोसेवाळो छी। हवा। करताणी तान कोटी कोटी प्रणाम हमार लक्ष्मण भिया। वा। हमने नाते लगस आग्रह किदो। शाबास। महाराज कला तमने आणो लागच। हावनी। गणेश महाराज अन तम। वा, वा। दोई हमार कार्यक्रम करणो लागच कला। वा, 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 वा। मको भिया काई हरकत छेनी। हा। 21 तारीखेन बिंदास। वा, वा, आऊ चुकला हो। आरो मा। आरो, आरो। हा? हा। करताणी उंदुरे आशीर्वाद परिपूर्ण लेताणी। वा। उंदुर फोन आपणेन आयो। आयो, आयो। मन फोन लगायो। लगाय, तोन फोन लगाय। हा। तू एकनाथ शिंदे छेनी लाडकी बहन योजना कर। 1500 नाकेवाळो ना आंगेर मिनाम धकलेवाळो। पिसार वात छेनी हो। हा। पण फोन आय बा। आय, आय, आय। लगाय मन। आवनी, आवनी। करताणी उंदुरे कोटी कोटी प्रणाम। शाबास। आणि हमारे ये पवार कंपनीर माई सुंदर असो आशीर्वाद हमारे सेवा भाया। वा, वा। हमार बापूजी आये छे पितृदनेर प्रिया। उन परिपूर्ण आशीर्वाद दासो वंदन करन। शाबास। मुंड्यांगीर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा। हा? हा, वा। देख, देखताणी झूर नयना। वा, वा। देख, देखताणी झूर नयना, कुडी केरी रे, कत चले। गो सजना कुडी केरी रे, कत चले गो सजना कुडी केरी रे, कत चले गो सजना। देख, देखताणी झूर नयना। बोल, बोल। देख, देखताणी झूर नयना, कुडी केरी रे, कत चले गो सजना कुडी केरी रे, कत चले गो सजना कुडी केरी रे, कत चले गो सजना। वा। वा, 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 वा। अरे तारी मारी जोडी वेती जलमेरी। वा, वा, वा। असो कुणसो काळ आयो रे केवाडी। केवाडी। शाबास। आरो बारो रोज आयो केवाडी, केवाडी। शाबास। आरो बारो जलम आयो केवाडी। क्षण भरे माई किदो तोडा तोडी। बोल, बोल। थोडा वेळा रे माई किदो तोडा तोडी, किदो तोडा तोडी, प्रभु लेगो केवाडी। केवाडी, किदो तोडा तोडी, प्रभु लेगो केवाडी, केवाडी, किदो तोडा तोडी, प्रभु लेगो केवाडी। देखा, देखताणी झूर नयना। बोल, बोल। हा, देख, देखताणी झूर नयना, कुडी केरी रे। कत चले गो सजना कुडी केरी रे। शाबास। कत चले गो मोहना कुडी केरी रे। कत चले गो सजना। देखा, देखताणी झूर नयना। वा, वा। कुडी केरी रे, कत चले गो सजना, कुडी केरी रे। वा। कत चले गो मोहना। तार मार जोडी जलमेर छ। वा। कुडी आणि आत्मार जोडी छ। शाबास। ये शरीर में आत्मा ई नवरा छ। वा। कुडी बाई छ। हा, बरं भिया। येर जोडी अनमोलेर छ, येर जोडी किंमत छ विजू। वा, वा, वा। उ कुडी वा माया आत्मान केरीच मोहना। हा। तू मन छोडन चलो गो। चले गो। अतराच कोनी। वा। देख देखताणी मारी आखी परेशान। बोल, बोल। गाठी दकायनी सजना तू मन। मन। एवढी दकायनी सजना तू मन, मन। केशव मारुती राठोड, इंदूर सामती हमनेन 51 रुपयार बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी सुखी आनंद रखाड। मुनांगीर कार्यक्रमेन सुरुवात। हा, देख देखताणी जूर नयना। बोल, बोल। देख देखताणी जूर नयना कुडी केरी। कत चले गो सजना कुडी केरी रे। कत चले गो सजना कुडी केरी रे। कत चले गो सजना। ओ, खास जोडी आप तमारा हमारा अनमोलेर छ। वा, वा। पण संसारेम गुतारेचा आपण। हा। कधीतरी कद गुतारेचा। वा, वा, वा। ये संसारेम गुतारेचा। शाबास। ये संसारेम केरे बेटा मार, बोडी मार, बाल बच्चा मार, नाती पोत मार, गणगोत मार, सई सगासण मार, घर मारो, दार मारो, खेत मार, पलाट मार, वा। गावडी मार, छळी मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिला मार, माते मार, जुए तार। आज मांगेन कुण आयवाळो छ? से मारो। हाव। मारो, मारो, मारो करतानी आते लगस लिया है। हा। बराबर चीज। वा भिया। पण कद गमारेचा? केन मालम? चुकलिया बरं। फेरा पडे। चुके। हाव। की फेरो पडच। पडच, पडच। हा, जरूर। वा। पण चुकेर छेनी। छे, छे। जो चुको, हा। ओर फेरो पडगो। पडगो। पण चुको तो कोण? के? चुको कोण? मन काय मालम, म काय महाराज छू काय? हनु कोनी विजो। वा। चुकेर छेनी। छे, छे। जे चुको जेर फेरो पडगो। वा। बराबर छ? शाबास। संते प्रमाण लगाय, चुकलिया वरम फेरा पडे। चुकणो कोनी। आहा। जीवने मातानी तम हम देर देखरेचा। शाबास। ई मंडप सेर सेर सजायवाळो छे। हावनी, हावनी, हावनी। आज हमार बापूर मंडप साजगो। साजगो। बापूर मंडप साजगो। हाव, लाउड स्पीकर लागगो रे। लाउड स्पीकर लागगो। भजन चालगो। भजन चालगो। लोक बेसगे। लोक बेसगे। बॅनर लागगो। बॅनर लागगो। हा, भजन चालगो। भजन चालगो। लोक बेसगे भिया। लोक बेसगे। सवार तमाम मर जाया। सवार तमाम चले जाया। सवार तू मर जाईस। आता केन केर चोटे खावा? हावनी, दुसरेन केन केर चोटे खाया? सवार म मर जायू। हनुज बॅनर लागिये। हनुज बॅनर लागिये। नुज मंडप लागिये। नुज मंडप लागिये। नुज लोक बेसिये। नुज लोक बेसिये। नुज भजन चालिये। नुज भजन चालिये। नुज लाउड स्पीकर लागिये। नुज लाउड स्पीकर लागिये। म फोटो कन बेसन रोयू। कसे? रोणो लागत नी, ठीक मरगोन मन कमान देगो करन तो केवो लागिये। तू फोटो कन बेसन रोईस। म खूब रोयू। तू खूब रोईस। ई छोरा आया। ई आया ई। ई भी खूब रोय। ई भी रोय। मार महाराज चले गो भा। बराबर। हम दोई खूब रोया। तम दोई खूब रोया। परती ढोलकी बजावाळो आय। परती मामा आय। कल्डो ठट हुबर जाय। कसे न? आ, हुबरन किये। हुबरन किये। रो मत विजू। रो मत विजू। उठ जो, भोग लगा। आपणेन भजन बोलेन दुसरो महाराज कईक मळ जावस। केरी कोई छे रे जमाने? छ जमाने माई? आहा। कोई केरी छेनी। छे रे भिया। पछ आयचा नी? आजू एकलेन जाणो छ रे। ऊ कुडी केरी छ? शाबास। तोन देख देखतानी, देख देखतानी हैरान वेगी। वा, वा, वा। कोनी, तू कधी दखारो कोणती? आहा। संत के, नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। एकदम सावधान वेर छ महाराज। वा, वा। कना काळ खालिये? येर गॅरंटी छे रे। ये जीवडार गॅरंटी छेनी। छे, छे। करतानी साधु संत कच। वा। वतराज कोनी। शाबास। जीवनेर माई आतानी। आ? साधु संत ई के। के, देखा देखतानी जूर नयना। देखा देखतानी जूर नयना कुडी केरी रे। कत चले गो सजना कुडी केरी रे। कत चले गो सजना कुडी केरी रे। कत चले गो सजना। पाच तत्वेरो शरीर तारो। जीवन असो दिनोच परमात्मा। वा। येन कधीतरी कामी लगाड। वा, वा। ये शरीरेन कधीतरी कामी लगाड। कुणसे तरी संतेर चरणी जो, तार जीवनार उद्धार करल। शाबास। जीवनेर जर उद्धार करेर विय तो साधू संत के। वा। संताची या संगती मनोमार्ग गती। हा। आकळावा श्रीपती येणे पंथ, संतेर चरणेम जो। वा, वा। संतेर पगेन स्पर्श कर। शाबास। तार जीवनेर उद्धार वच, पण ओर केम चाल। चाल, चाल। संत किय। हा। सद्गुरु किय। वा। ओर वचनेम जर मनक्या चालगो तो ओर कधीतरी भलो वे जावच, भलो। वे जाव। जो जीवनेरच भलो करलेर विय। हा। तो असो देह दे मेलोच भगवान। वा, वा। करताणी टाइमेरो बंधन छ, हमारे गणेशजी महाराज सुद्धा बोलेवाळो छ। शाबास। भगवानेर नामेन ध्यान करताणी हुई हुई सेवा परिपूर्ण करू छु आणि लगेच कार्यक्रमेन सुरुवात। आजो हनी दारू भजनेमा, आजो रे सेवा, ए भाया ओ ब्रह्मचारी। तारो समाज गदो ना मारा, मारा रे सेवा भाया। लग रहा। भाया ओ ब्रह्मचारी। शाबास। ओ, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय सेवालाल, जय वसंतराव नाईक, जय सेवालाल।